बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावी पवित्र आमेन. आत्म्याचे सोन्याच्या भडव्यान मरिये एकच बेहाडली आणि पवित्र आत्म्याचे गरबसले नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रियांभितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आपले सोमेचे साखर नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रियांभितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Shanti Maria devace mea piangati nati karatani amcha murnaच्या वेळार आमेन. आणि देवाचं पूत मनीसलो आणि आमच्या मध्ये येलो नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रियांभितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Shanti Maria devace mea piangati nati karatani amच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर ख्रिस्तच्या आवसण्या कमी पोहोचून जाती माग्या येसुमिया भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही समजला त्याच्या कष्टा आणि कुसवारी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वतून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या समयामरी फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या शादीन स्वतः आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या शादीन स्वतः आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या शादीन स्वतः आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या म्हणजे राखण्या तुझे दयेत मका झाले तुझे तब्येत म्हणजे मोत जोडे मका राग संभाळ आणि सरी आमेन. ससनस विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश जन्मपदी समाधान येंती विषय घेता आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज येऊ तुझी कुशी जशी सर्गा जाता तशीच या संसारान जाव दिसपडतो ग्रास आज आमकां आमचेर सुकलेल्या अंकुशिता तशें आमची पथकां बगोस आनी आमकां तळ्ळेंत बुडोवंक दिनाका वायटांतल्यान परिवार आमेन. नमान मरी एक कृपेन मुरले समुद्र सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरिये देवाची मैये पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरिये देवाची मैये पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरिये देवाची मैये पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या शादीन स्वतः आणि सदा सर्वता आमेन. मुखार वेळच्या पहिले एक टेस्टमनी आसा आम्ही ऐकूया आणि त्या सुम्याक आम्ही अर्घा दिया. प्रेज द लॉर्ड. म्हजें टेस्टमनी हांव दिवंक सोदतां. म्हाका 2 वीक जाले म्हजो पांय फाटले सायडीन दुखतालो. म्हाका सगळा मांडीक घालून बसल्यार दुखतालें. काल सकाळीं मागण्यांत वांटो घेतलोलो तेन्ना ब्रादरान म्हटलें कोणाचो पांय फाटले सायडीन दुखता ताका देव बरो करता आनी हें हांवें म्हाका म्हणून क्लेम केलें आनी त्याच वेळार म्हजो पांय बरो जालो. त्या पासत हांव देवाक आर्गां दितां. Thank you, Jesus. Praise you, Jesus. देवाक आम्ही अर्घा दिया. त्या सगळ्या ताच्या उपकारापासून आणि कितल्या जणांक सम्यान या मागण्याद्वारे बरें केला. हर एका दिसा तो सम्य आमकां पडटा. आमच्या सगळ्या मायकान म्यूट कर त्या सम्याक आम्ही अर्घा दिया. स्तुती करया. हालेलुया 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 महिमात कधी सोरदान त्याच्या सुरुवात
ते कसं पोटाच्या राईट साईड जाऊन पुरो किडनी स्टोनची समस्या हालेलुया पोट कठी दुख हालेलुया असं हालेलुया जेजू याकडे स्पर्श कर ताका गुण केला हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, बाबा गात hallelujah, बसून hallelujah. सर गात कपट जेसू जेसू गाल ब्लॅडरचे समस्या युरिन ब्लॅडरचे समस्या जेसू आपण नसा हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Suti, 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 suti. Hallelujah, hallelujah, hallelujah. माईक अनम्यूट कर स्तुती करूया घट्ट तळ्यात स्तुती करूया आमचं हालेलुया जेजू हालेलुया आमच्या मध्ये हालेलुया आसामुळे विश्वासा स्तुती करूया या सुम्याक आमच्या सगळ्या महिमा तळ्यात तुझा घट्ट तळ्यात स्तुती करूया घट्ट तळ्यात स्तुती करूया ते काम करणं सांगतो हे घडी बोर आम्ही त्या सोम्याच्या हजर पण देऊन सोम्याक आम्ही त्या आराधन करता आम्ही स्तुती करूया तो आम्ही ताका दिवसो मान जावन आसा सोम्याक तसो मान फावो सोम्याक तसो मान फावो तो आमच्या मध्ये आसा तो आमच्या मध्ये आसा तो आमच्या मध्ये आसा जेजू तो हालेलुया आमच्या मध्ये हालेलुया आसा हालेलुया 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 God हालेलुया God पजेसर God पजेसर God स्तुती तुका जेसू महिमा तुका जेसू आराधना वर्णिता Jesu, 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 Jesu. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. सोनी संदेश त्याचा वडील दा सांगतेचा कोणाक एक व्यक्तीक हालेलुया युरिनरी हालेलुया हालेलुया युरिनरी हालेलुया ब्लॅडरची हालेलुया समस्या असा हालेलुया तो दुःख असा hallelujah, जेजू hallelujah, याकडे स्पर्श hallelujah, करण्याचा hallelujah, कोणाक हे hallelujah, हिलिंग हे दुःख असा हे हिलिंग क्लेम करा जेसू तुमका जेसू तुमका स्पर्श करता हालेलुया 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 जाऊन पुरो युरिनरी इन्फेक्शन जाऊन पुरो तर कठीण दुःख असा जाऊन पुरो हालेलुया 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 जाऊन पुरो नरेंद्र तुमच्या कुटुंबाचे कसं जाऊन पुरो जेजू याकडे स्पर्श करणं क्लेम करणं गा हालेलुया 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 याराला बरा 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 हालेलुया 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 जेजू हालेलुया जेजू हालेलुया जेजू जेजू हालेलुया जेजू जेजू हालेलुया जेजू हालेलुया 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 जेजू हालेलुया जेजू हालेलुया जेजू हालेलुया जेजू जेजू हालेलुया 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 Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 dajte Jesus. potápci Hallelujah, kapot, hallelujah, Jesus, hallelujah, dajte hallelujah, potápci kapot, Jesus, muslimci kapot, Jesus, hallelujah, daniyaci kapot, hallelujah, hallelujah, hallelujah. hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, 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 Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, Jesus, Jesus. hallelujah, Suti, hallelujah. suti, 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 suti. Iti Hallelujah, tuka hallelujah, Jesu hallelujah, महिमा hallelujah, tuka hallelujah, Jesu hallelujah, आराधन hallelujah, तुका hallelujah, Jesu hallelujah. वंदिता तुका Jesus, Jesu Jesus, वंदिता Jesus, तुका Jesus, Jesu Jesus, आराधना Jesus, तुका Jesus, Jesu Jesus. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. Kaji हालेलुया sir, Jesus, kaji Jesus, sir, Jesus, kaji sir, Jesus. Radhan to kaji sir, still Radhan just hallelujah, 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 hallelujah. Kaji sir, hallelujah, hallelujah, hallelujah. Yes, Psalm kaji sir. 100 verse 3. कीर्तन 100 वोल्ट 3. सर्वेस्पोर एकलंच देव म्हणून ओळखून घ्या. सर्वेस्पोर एकलंच देव म्हणून ओळखून घ्या. आणि आमकां रसल्यान ताचे अधीन आमी आसा. आमी ताची परजा ताच्या सरोवरचे शेळयो आमी.
आम्ही ताची परजा, आम्ही उदास दवरया, आम्ही ताची परजा, आम्ही ताच्या सर्वच्या शेळयो, ताच्या सर्वच्या शेळयो, ताच्यो शेळयो आम्ही ताचे उतर ऐकता, ताजो ताळो आम्ही वळखून घेता, ताजो ताळो आम्ही वळखून घेता. जेजू म्हणालो. आणि की थोड्या शेळयो आसात हिंडाच्या भायर आसात, आणि या हिंडाक सर्व कसा, ती आमची भाऊ बहिणी, ती आमचे शेजारी. आज तो गवळी आमका एक हिंड करण आसा, आणि या हिंडांत ताच्या शेळयांक हाडते आसा. ताच्या शेळयांक बरे सरव असल्या जाग्यार तो हाडते आसा. मनशाचे काम नाहीये, जेजूचे काम, जेजूचे काम. त्या जेजून तुका आणि म्हाका आपयला. कुवेट तावन, इस्रायल तावन, दुबई तावन, इंडिया तावन, ऑस्ट्रेलिया तावन, हाँगकाँग तावन, खंय खंय तावन. देवाची कृत्या कितले विचित्र नाही गे. आम्ही खंय खंय आसाव, एकामेका वळखना, पूण जेजू आमकां वळखता. जेजू तुका वळखता, आणि आम्ही ताका वळखून घेवंक आसा. आम्ही ताका वळखून घेवंक आसा. साम 100:3. आम्ही ताका वळखून घेवंक. सर्वेस्पोर एकलोसो देव, एकलोसो देव. आमच्या जिवितात देव कोण, देवाचो जागो आम्ही कोणाक दिला, कोणाक दिला. खंयच्याय व्यक्तीक, खंयच्याय ब्रदराक, खंयच्याय सिस्टराक, खंयच्याय याजकाक देवाचो जागो आम्ही देवाक कसो दिवंक आसा. तो देव आमचे मध्ये आसा. तो देव आमच्या लागीं आसा. आमकां वळखूंचो देव, आमकां समजून घेवचो देव, आमची जतन करचो तो देव. त्या सम्याक आम्ही हरी एका दिसा वळखून घेवया, वळखून घेवया, वळखून घेवया. या आयताराच्या दिसा, या साबताच्या दिसा सगळे तुझ्यो गरजो त्या सम्याक समर्पण दे, त्या सम्याक समर्पण दे. आज सांगात मिळून येऊ तर घट्टतल्यान 3 पटीं क्लेम करया. जेनेसिस 12:2. हांव तुझे तावन तुझे हांव आशीर्वाद करतलो, तुझे नांव वर्तयतलो, तुजो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2. तुझे तावन एक वटपस जावचयतलो, तुझेर हांव आशीर्वाद घालतलो, आणि तुझे नांव वर्तय करतलो, आणि तू जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2. हांव तुझे तावन एक वटपस जावचयतलो, हांव तुझे आशीर्वाद घालतलो, आणि तुझे नांव वर्तय करतलो, आणि तू जातलो एक आशीर्वाद. आशीर्वाद. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सव्यासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. तुझे सर्व येवजण्यो सुफळ जातल्यो, आणि तुझे वाटेर उजवाड फांगतलो म्हणतो देवाची उतर. आज विशेष समर्पण देवया. कितले जण आज कितल्याशा
तेंपत तावनो जावंक पुरो 2 वर्सां जावं 3 वर्सां तावनो तांचे खुद्दचे प्रॉपर्टी घेवचे चिंते आसात. कोण बिझनेस घालायचे चिंते आसात. कितले जाणां परगांवां ट्राय करना आसात. मायग्रेशना ट्राय करना UK, US, कॅनडा, ऑस्ट्रेलिया या कुवेटाक ट्राय करना आसात. कितले जाणां एजंटाक पैसे सुमे दिल्यात पूण कितें रिप्लाय ना. फाईल मूव जातात ना. विशेष सुम्याच्या समर्पण दिवन हे उतर सांगाता म्हणून 3 पटी क्लेम करया. जॉब 22:28 तुझे सर्व येवजण सफळ जातले आणि तुझे वाटेर उजवाड सांगतलो. जॉब 22:28 येवजण सफळ जातलो. तुझे वाटेर उजवाड सांगतलो. जॉब 22:28 सर्व येवजण सफळ जातलो. तुझे वाटेर उजवाड सांगतलो. नमान मरिये कृपेन मुरले समित जे समय स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजो. Olugyan Maria, देवाची माया मोक्यांका ते विनंती करत आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. या कणात विशेष समर्पण देवया. कितले जण कोर्टाची केस फेस करण्यासाठी ताणी गल्ले नाही बगर कोणी हैराणी गल्ली कोणी फसैला आमच्या हेनरी बाबा विशेष समर्पण देवया. ताजे सगळे जे कितें केस चलून आसा शिवनांत त्या एम्प्लॉयराक कोणें ताचेर केस घातल्या आणि ताजे सांगात आसल्या एकल्यांक सुम्याच्या समर्पण दिवया. त्या व्यक्तीक बदलूंक जेजू एक खिणा भितर ताका बदलूंक शकता. जेजू कसा जाले कितेंच ना. आज कितले जाणांक तशेंच कामाकडे फसयला दग दिते आसात, कष्ट दिते आसात. कितले जाणांचे विजाचे इश्यूज आसात, ट्रॅव्हल बॅन गेला. कितलेशे जाणां परगांवान गोळटे आसात. ट्रॅव्हल बॅन घाल तांकां तांच्या कुटुंबाक मेळनातल्या परी केला. कितलेशे जाणां तांणी कितेंच सुख करनासतना तांचेर कोर्ट आनी केस घालून तांकां सुखीदार करून तांकां जैलान घाला परगांवांत आसात. घरच्यांक कळीत ना ती खंय आसात, खंयच्या परिस्थितींत आसात गी नात गी असल्या परिस्थितींत कितले जाण आसात. सुम्याच्या समर्पण दिवन येऊ तर सांगता म्हणून 3 पटी घट्ट दलान क्लेम करया. Jeremiah 32:27 हांव सर्वेस्वर सगळ्या मनशाक सदैव कितें आसात. Jeremiah 32:27 हांव सर्वेस्वर सगळ्या मनशाक सदैव कितें आसात. Jeremiah 32:27 हांव सर्वेस्वर सगळ्या मनशाक सदैव कितें आसात. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagayan Maria, Olugyan Maria, देवाची माया मोक्यांका ते विनंती करत आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. या कणात विशेष हर एक जाग्याचे समस्ये सोम्याच्या तन भेटून दिव्या. कोणे जाग्याचेर केस गेल्या स्टे ऑर्डरला कितले जाणांची वर्सां केस चलून आसा. तशेंच आमचे कुटुंब सोम्याच्या समर्पण दिव्या. कुटुंबातले हर एक आर्ग्युमेंट मिसअंडरस्टँडिंग इराराय दुश्मन काय जेजूच्या हातान समर्पण देवन येवदा सांगाता म्हणून 3 पटी घट्ट दलान क्लेम करया. Exodus 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो तुम्ही शांत राहा. Exodus 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो तुम्ही शांत राहा. Exodus 14:14 सर्वेस्वर तुमच्या खातीर झुजतलो तुम्ही शांत राहा. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Olugyan Maria, देवाची माया मोक्यांका ते विनंती करत आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. काम नसताना कष्ट तुमच्या हर एकल्या सोम्याच्या समर्पण देवया. कितल्या जण सुमार जाग्या इंटरव्ह्यू कापयला इंटरव्ह्यू दिला. कितल्या जणांनी सुमार जाग्या CV घाल्या सोम्याच्या समर्पण देवया. कितले जण विजा काढणं दुबई या हेर कंट्रीक कॅनडा या USA असल्या जाग्यांनी गेल्यांत थंयसर गेल्या एजंटान सांगल्या परी बिलकुल ना काम ना रावंक समाज वाट ना. केदला
इमिग्रेशन पोलीस येऊन धरतात म्हणल्यार भियान आसात. समाजांत भेटून दिव्या कितले जाणा परगावांत कॅनडा US पुरो आसात. तांचे PR ऍप्लिकेशन अप्रूव्ह जावना. इन्व्हिटेशनाक वेट करनासत. सुबार पैसे खर्चून ती त्या गावात गेल्यान. आज गव्हर्नमेंटाच्यांनी रुल्स चेंज करता आसतना आज कितें जाता म्हणल्यार फुडाराच्या गंतीन ती आसात. कितलीशीं जाणां कोणाकडे तांचे दूख सांगनासतना डिप्रेशनां वेता आसात. समाजांत भेटून दिवया कितलेशे जाणांक असल्या देवाची उतर दितली कोणूच ना. देवाची उतर आमकां समाधान दिता, बुजयता. पोर एकली बहीण म्हज्या गाडयेर बसली. जस्ट एक देवाचे उतर दिले. दोळ्यांतल्यान दुखां देव नयली. पाप कुणेय तुका देवाचे उतर दिवना. देवाच्या उतराच्या की सट बुजवण्याची उतरां खंयी आमकां मेळना. आज विशेश मागया तसल्या भाव भयणी पासून आमकां हर एकल्याक देव अशेंच देवाचे उतर दिवंक यूज करून दी. देवाची उतर दिवंक यूज करून दी म्हणून मागया. सांगात्या म्हणून हे उतर 3 फावटी घट्ट जाणां क्लेम करया. Psalm 2:8 मुझे लगी मां हांव तुका राष्ट्रां तुजे दायज करून दितलो. पृथ्वी शेकांक शेक तुजे अधीन करता. Psalm 2:8 मुझे लगी मां हांव तुका राष्ट्रां तुजे दायज करून दिता. पृथ्वी शेकांक शेक तुजे अधीन करता. Psalm 2:8 मुझे लगी मां हांव तुका राष्ट्रां तुजे अधीन करता. पृथ्वी शेकांक शेक तुजे अधीन करता. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाची विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. समर्पण दिव्या आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण दिव्या. आमची भुरगीं पवित्रात्म्यान भरच्या पासून मागया. आमची भुरगीं जानवायेन भरच्या पासून मागया. आमच्या भुरग्यांचो फुडार आशिर्वादांनी भरच्या पासून मागया. हर एक वाईट पेटयतान वाईट सांगत पडता सुरखा लाभचे पासून मागया. सांगत म्हणून येऊतर 3 फावटी क्लेम करया. Jeremiah 1:5 आवयच्या कुसल्यान तुका रस्त्या आदी तुझे वळख आसा. रस्त्या आदी हांवें तुका पवित्र केला. राष्ट्रा खातीर प्रवादी करून हांवें तुका नेमला. Jeremiah 1:5 आवयच्या कुसल्यान तुका रस्त्या आदी तुझे वळख असली. जन्माच्या आदी हांवें तुका पवित्र केला. राष्ट्रा खातीर प्रवादी करून हांवें तुका नेमलो. Jeremiah 1:5 आवयच्या कुसल्यान तुका रस्त्या आदी तुझी म्हाका वळख असली. तू जल्माच्या आदी हांवें तुका पवित्र केलो. राष्ट्रां खातीर प्रवादी करून हांवें तुका नेमलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या क्रियेच्या कणान जाता जाल्यार आमी दिंबेर पडया. दोन्ही हात आमचे वयर उबारया. कितले जाण आमच्या मागोंक सांगला तांकां हर एकल्यांक सोम्याच्या भेटून दिवया. हर एका पिडेस्तांक सोम्याच्या भेटून दिवया. ह्या युट्यूबाचेर कितले जाण मागून आसात तांकां हर एकल्यांक सोम्याच्या भेटून दिवया. हर एक तांचे उणे पोट अस्कद काय सोम्याच्या भेटून दिवया. हर एक पिडा शिडा हर एक फायनान्शियल इश्यूज सोम्याच्या भेटून दिवया. कितले जाण पवित्र देण्यापासून ताणेन आसात. कितले जाण आज देवा आमकां यूज कर म्हणून मागून आसात. विशेष देव तांकां आनीक बळवून तरान यूज करचे पासून मागया. हर एकली विशेष पवित्र देणांनी भरून हर एका दिसा आत्मीक वाडावळ तांचे दिसून येवं दी. हर एका दिसा सोम्याक साक्षीदार जावन देव तांकां उबें करून दी. समर्पण दिव्या विशेष मायकल, नीमा, मारिया, विनीता, जुलियट, लिझी, लाविटा, जविटा, विनिशा, अल्विटो, एव्हनिस, ॲग्नेस, लेतिशा, मनोज, यशोदा, संतोष, लिडिया,
लितिशा, रॉजर, रॉयस्टन, लविटा, जविटा, मिल्सी, हेनरी, मार्गरेट, रिस्टन, मिल्बर्न, लीना, डिसोजा, सिल्विया, सांसिया, एरन, ऑस्टिन, मरिया, एंजेलिन, संदीप, संतोष, जेनिसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जेसी, जॉयस, माइकल, लीना, मेलविन, शरल, सोनल, टेरेसा, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, नैन्सी, प्रदीप, प्रतिष्ठा, रैना, जियाना, जानिक, विजय, रीना, अरुण, टेरेसा, कश्मीर, ट्रावेर, रीना, अलगर, विक, गिलबर्ट, विक्टर, सविता, अनिल, ग्लोरिया. या हर एकल्याक समयाच्या तान भेटन दिव्या. कितल्या जण आमच्या लागी मागोंक सांगला तांकां समयाच्या तान भेटन दिव्या. आमची सगळी मागण्यासमोर ख्रिस्ताच्या मागण्यासमोर समयाच्या तान भेटन दिव्या. सगळे कुवेतचे राष्ट्र आता सगळे कॅनडा हांगाचे सगळे प्राईम मिनिस्टर, सगळे गव्हर्नमेंट, सगळे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स समयाच्या तान भेटन दिया. पॉलिसी मेकर्स समयाच्या तान भेटन दिव्या. ह्या दिसांनी हांगासर पोस्ट ऑफिस तशेंच टीचर्स जे स्ट्राईक चलून आसा विशेष तांकां समयाच्या तान भेटन दिव्या. समर्पण दिव्या. तशेंच कोण सगळे सुवार्थेकार आसात आमचे सगळे पयसभा, आमचे भगिनी बापसेबा, सगळ्या बिस्पां, कार्डिनला, याजक, दरबणीक, सगळ्या लायिका, विशेष तरान ब्रदर प्रकाशाक समयाच्या तान भेटन दिव्या. ताजे सगळे जे कितें ह्या म्हयन्यांत चलोवपाचे सगळ्यो रित्यो हिरे बैल तशेंच मुल्की आसा ते रिट्रीट विशेष समयाच्या तान भेटन दिव्या. समयाच्या तान समर्पण दिव्या. कैसर पुरा ते सुवार्ता प्रगट करतात त्या जाग्यांनी चड आनी चड लोक सोम्यातय येवं दी, सोम्यातय येवं दी. कुडीची भलायकी जायचय, आत्मीक भलायकी त्या लोकांक मेळचे पसत. जे दोग दामस्काच्या वाटेर एम्माउसाच्या वाटेर वचून आसले तांचे दोळे जेसून उक्ते केले. आज कितलेशे जाणां तशेंच खंयच्याक एका एम्माउसाच्या वाटेर वचून आसात. जेरुसलेमांत तद्विरुद्ध दिशेन वचून आसात. परत तांणी जेरुसलेमाच्या वाटेक परतोवचे पसत, भवार्थान येवचे पसत. मागया कितले जाणांची सर्जरी आसा तांकां समयाच्या तान भेटन दिव्या. ऐकन म्हणले एका भुरग्याक समयाच्या तान भेटन दिव्या. कोणाकी एका व्यक्तीक राईट सायडीन गोमटेच्या इल्लेशे सकयल दूख आसा, जावंक पुरो थायरॉइडाचे समस्या जावंक पुरो, ह्या थंयसर जावंक पुरो लंप्स आसा जावंक पुरो. जेजू तुका ह्या कडेन स्पर्श करना आसा. एक भुरग्याक लॅरिंगो मलेशिया पिडा, पाप मस्त ब्रिदिंग कश्ट मागता आसात. समयाच्या तान भेटन दिव्या. याने कितले जाणां तुमी आसात तुमकां कुडीच्या खंयच्याय विश्वात पिडा आसा जावंक पुरो, तुमचो उजवो हात त्या जाग्याचेर दवरया. आज जेजूचे गुण खंयचे सकत त्या जाग्यार देवान येवं दी. जावंक पुरो तुमच्या कुटुंबाचे खंयचेय सांदे पिड्यान आसात, जेजूचे गुण खंयचे सकत त्या जाग्यार वळोन येवं दी. वळोन येवं दी, वळोन येवं दी. जेसू, जेसू. शिरला बरा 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 दी बरा दी बरा. जेसू, जेसू, जेसू. तुझे एकसूरपण जेसू याकडे पयस करू दे. लोनलीनेस कंप्लीटली जेजूच्या कुर्सामळा वचून पडू दे. जेजून म्हणा मॅथ्यू 28:20 संवसाराच्या अखेरपर्यंत हांव तुझ्या संगत आसा म्हणून सांगला. संवसाराच्या अखेरपर्यंत हांव तुझ्या संगत आसा. संवसाराच्या अखेरपर्यंत हांव तुझ्या संगत आसा.
येस, जेजू तुझ्या संगत असा. विश्वास कर. तो इम्मॅन्युएल, देव तुझ्या संगत हा. इम्मॅन्युएल, देव तुझ्या संगत हा. कितली भुरगीं ड्रग्साच्या एडिक्शन आसात, सोम्याच्या समर्पण दिवया. लिली फुटाडो, फ्लाविया मिनेझस, सोम्याच्या भेटून दिवया. सांगा त्या म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तळ्यात क्लेम करूया. Isaiah 11:2 सर्वेश्वरा स्वतःचे नियम रावतलो जाणवायस आणि संसने स्वतमो पदवे स्वतमो सर्वेश्वराचे शहाणेपणासो आणि विरांते स्वतमो. Isaiah 11:2 सर्वेश्वरा स्वतःचे नियम रावतलो जाणवायस आणि संसने स्वतमो आणि पदवे स्वतमो सर्वेश्वराचे शहाणेपणासो आणि विरांते स्वतमो. Isaiah 11:2 सर्वेश्वरा स्वतःचे नियम रावतलो जाणवायस आणि संसने स्वतमो आणि पदवे स्वतमो सर्वेश्वराचे नमान मरिये कृपेन भरले समज समय शास्त्री आंबित तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. हालेलुया हालेलुया आमच्या कामाचेर वळण येऊ दे, आमच्या भुरग्यांक वळण येऊ दे, आमच्या अस्कांत वळण येऊ दे. हालेलुया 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 नमान मरिये कृपेन भरले समज असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सर्वता आमेन. बाप्पाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड लेना भाई विशेष तरह हरिया का संचय फरमान प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड यस प्रेज द लॉर्ड. हरिया का संचय फरमाने कोणाक तुमका टेस्टमनी धाडूंक साथ आज कशे त्या बणीन टेस्टमनी दिले तसे लहानशे एक टेस्टमनी तुम्ही रेकॉर्ड करणं 9900332411 परत सांगता 9900332411 या नंबराक तुम्ही दंडिया. कोणाक तुमका पेटिशन धाडूंक साथ या नंबराक तुम्ही दडियेत. देव तुमका हरी एकल्या आशीर्वादाने बेसावाने कृपेन भरून दे. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Praise the Lord. Blessed Sunday.